मनवार करूं निरंजन बाबा। अरे काई मनवार करां रे थारी, काई मनवार करां। अरे सुगणा रे सुत ने आज दिवायो, अरे ओ प्यारा भमरू। अरे सुगणा रे सुत ने आज दिवायो बाबे, अरे ओ प्यारा भाणु रे बाप जी, अरे ओ प्यारा भाणु। अरे भरी रे सभा में मान राखियो, निस दिन किरत करूं। अरे हाँ, भरी रे सभा में मान राखियो, निस दिन किरत करूं निरंजन बाबा। अरे काई मनवार करां रे बाप दियो, काई मनवार करूं। अरे शंकर रूप निरंजन बाबो थारो निस दिन ध्यान करूं। अरे शंकर रूप निरंजन बाबो निस दिन ध्यान करूं निरंजन बाबा। काई मनवार करां रे थारी, काई मनवार करां। क्या बात है। अरे इनर भभूति रो होयो उजियाळो, अरे कासब जो करूं। अरे इन भभूति रो होयो उजियाळो, अरे कासब सुत क्यों धरूं रे बाबा जी। अरे कासब सुत क्यों धरूं। अरे ब्राह्मण सोहन जी थाने बीनतियो, जल कमंडल भरूं। अरे ब्राह्मण सोहन जी थाने बीनतियो, जल कमंडल भरूं रे बाबा जी। काई मनवार करूं निरंजन बाबा, काई मनवार करूं। शंकर रूप निरंजन बाबो थारो, अरे निस दिन ध्यान धरूं। अरे शंकर रूप निरंजन बाबो, निस दिन ध्यान धरूं। शंकर रूप निरंजन, निस दिन ध्यान धरूं निरंजन बाबा। अरे काई मनवार करूं रे थारी, काई मनवार करूं निरंजन बाबा। बोलो निरंजन बाबे की, धूणे रे श्याम की। माथो नीचो घाते बैठा है। बोले सिद्ध श्री नखतबना की। हाँ, ये बोलो तो। मुंडो बांध्योड़ो थोड़ी है थारो। जय बोले जिको होवे। और इस समय मौको मिल्योड़ो है, जय बोलण आलो। बोलो तो मर्जी थारी है, नहीं तो कई को नीचो माथो कर पणा बैठ जो। हाँ, और जय बोलणे रो समय सत्संग जागरण मायने बो ही बैठ सके जिके ने कोई भाग होवे बड़ा। संत समागम हरि कथा तुलसी दुर्लभ दोय। तुलसीदास जी महाराज कह्यो, ए चीजां दुर्लभ है। किसी किसी? संत समागम हरि कथा तुलसी दुर्लभ दोय, सुत द्वारा गृह लक्ष्मी तो घर पापियां के ही होय। ए चीजां तो पापियां रे घरे ही लाद दे, बाकी सत्संग होई, हरि कीर्तन होयो, भगवान रो भजन होयो, देवी देवता रो जागरण होयो, बड़े भाग आला होवे जिको रे घरे तो लागे, अरे बड़ा ही भाग आला होवे नी जिका इने सुणे, आपां बड़ा भाग आला। अर गावण बजावण आला हगळा हूं ज्यादा भाग आला होवे, क्योंकि बे ऊंचा बैठे, बाने ज्यादा लागू है। पाटे माथे बैठे बो पाटेदार, चौकी माथे बैठे बो चौकीदार, और जमीन माथे बैठे बो जमींदार। जमींदार तो भगवान की कृपा, बो तो बड़ो ही जो है। और लेकिन पाटे माथे जिको बैठो रहे नी, बो हगळो ही बड़ो होवे। भगवान की कृपा हो पाटे माथे, नहीं हाथ को लगावण दे पाटे रे। बहम होवे लेकिन। बाकी भगवान ठाकुर जी री, परमात्मा री, देवी देवता री असीम कृपा होवे, जण जागरण मायने सत्संग मायने बैठने रो समय मिले। बोलो भगत और भगवान की। तो इर मायने कवि ने कल्पना करी है कि निरंजन बाबा काई थारी मनवार करूं, शंकर रूप निरंजन बाबो तो निस दिन ध्यान धरूं। निरंजन बाबे रो जिको तन मन हूं रोजीना रो ध्यान धरे, निरंजन बाबे ने रोजीना रो याद करे, और नखत बना ने और भभूता सेठ हूं पहली आने याद करे नी, जण आंरो ही तो भगवो भेख है। और भगवे भेख री लाज राखण वास्ते हिंदू सनातन रे मायने, हिंदू धर्म रे मायने अनेकों प्रकार संत हा जिका कुर्बान हो गया, आपरो शरीर रो बलिदान कर दियो। जद ताराचंद जी ओ भगवो भेख है जिको संसार में अजर और अमर होयो। जती सती संत महापुरुष जिता भी होया, ई भगवे री लाज राखी। जद जा अपणो राजो भगवो आपां रे बीच रे मायने विराजमान है। गोमंद सुत थारे संग में विराजे, अर ओ प्यारा भंवरू गले रे माय थारे कालो मणधारी तो हाथ बजावे डमरू। शंकर भगवान आवता ही निरंजन बाबे रे कनो, साक्षात भगवान शंकर रो अवतार है। शंकर भगवान जको देवों के देव महादेव, देवों के देव महादेव शंकर भगवान होया, जिकरो नाम चार कुंट रे मायने अजर और ब्रह्मा, विष्णु और महेश तीनां री सृष्टि के कर्ता हर्ता। और ई तीनां रे लारे अपरे हिंदू धर्म रे मायने जिता भी देवी देवता, जिता भी संत महापुरुष होया, जिता भी सूरवीर भोमिया भोपाल होया, जिता भी देवी और देवता होया, जिका अपरे ई सनातन धर्म रे मायने होया। तो नखत बना अनेकों प्रकार भक्तों ने परचा दीना, लेकिन नखत बना रा सागण बहन सुगणा बाई सा नुए गांव परणावण आला, जिका रे लड़को नखत बना रो भाणजो जिको बीमार हो, और उण भाणजे री ज्यान नखत बना आपणा याद करिए, क्योंकि बहन याद करे जण भाई ने आणो पड़े। कवि कल्पना करी है कि सुगणा रे सुत ने आय उबारियो बाबे और ओ प्यारो भाणू। नखत बना रो बहुत ही प्यारा भाणजा, जिका ने नखत बना आपणा जीवत दान दे पणा बैठा करिया, जद बहन री पुकार सुणी। भरी सभा में मान राखियो तो निस दिन किरत करूं। बहन सुगणा कह्यो भाई नखत बना ने के हे बना, जित जीवांला, जित थारी कीर्ति करांला, जित थारो धूप ध्यान करांला, जित थारो ध्यान करूंला। थे आज म्हारी ई सभा रे मायने, ई सासरे रे मायने म्हारी लाज राखी है तो बिल जरूर धणी थारी दो अगरबत्ती रे मायने कोई फर्क नहीं आवेला। मां मोत्याला, थारे जिको सेवा रे मायने कदी चूक नहीं पड़ेला। भरी सभा में मान राखी और निस दिन किरत करूं, बाबा जी थारी काई मनवार करूं। शंकर रूप निरंजन बाबो तो थारो निस दिन ध्यान धरूं। बड़ी अच्छी कल्पना करोड़ी है, जहां नहीं पहुंचे रवि वहां पहुंच गए सजनों कवि। कवियां ने जो कल्पना कर दी है वो अजर अमर हो गई है। तो भाई सोन महाराज पंचारिया उदक निवासी नखत बना रा परम भक्त और लूणे गांव रा भीखाराम जी नाई होता जिका रा शिष्य। और सोहन महाराज छावली रे अंतरे मायने केवे, इण रे भभूति रो होयो उजियाळो। ई धरती माथे निर्जन बाबे री भभूति रो उजियाळो है सजना। और निर्जन बाबे री भभूति भभूता सिद्ध प्रगट्योड़ा है। और आ भभूता सिद्ध रे निर्जन बाबे रे नखत बना री नांव री आ भभूति चार कूंट रे मायने बंटे। भगत जिको आत्मा हूँ लेवे बीरा बेड़ा पार होवे। इण रे भभूति रो होयो उजियाळो और कासब सुत ज्यूं धरूं। कासब सुत यानी कासब जी रा सुत है सूरज भगवान। सूरज भगवान आल तांई ई जोत रो उजियाळो है। ब्राह्मण सोहन री थाने बीनती जो जळ कमंडळ में भरूं। निरंजन बाबा काई मनवार करूं, शंकर रूप निरंजन बाबो जण थारो निस दिन ध्यान धरूं। बोलिए निरंजन निराकार की।